बाबा अच्छा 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 और दूध पी ले बेटा बाबू चलो कल दिवाली और कपड़ा और पटाखा खरीदा चलो भैया। हाँ बेटा बेटा पी लो हे मम्मी क्या बाबू हे मम्मी कल दीपावली और कपड़ा और पटाखा ना खरीदाई। हे मम्मी हमरो के हाँ बाबू काहे ना खरीदे जाके अपना पापा से कहा लोगे उहे नु बाजारे जाए पापा कहाँ बालू मम्मी? खेत में होके हम जा लोगे पापा हे पापा तू लोग खेत में का करे लो हे पापा कल दिवाली और पटाखा और कपड़ा ना खरीदाई सब लड़का सुन के खरीदा था। बाबू काहे ना कि नहीं कपड़ा तार लोग के पटाखा चलो लो शाम के हम कोनो ना कोनो व्यवस्था क के तार लोग के कपड़ा पटाखा हम लेके आए बाबू चलो लो घरे। क्या जी आ गई नी हाँ आ गई नी हम जाता नहीं गोपालगंज कोनो काम मिली तो कह के शाम तक ले हम बाबू सन के कपड़ा और पटाखा लेके हम शाम तक ले आए। ठीक बा तो रोज जाई ठीक बा हम जाता नहीं तू लड़का सन के ख्याल रखिए। मालिक प्रणाम। प्रणाम मालिक अपना मुर्गी फार्म में हमरा के कोनो काम दे दी सर सफाई के काम जौन भी होई तो हम काम कर ले। ना ना हमरा फार्म में आदमी बारे तहारे में कोनो काम नहीं है। मालिक कल दीपावली हो हमरा घर में कुछ नहीं है और वो हमरा के काम दे देती तो कल दिया बत्ती के इंतजाम हो जाए। भैया रुको रुको कहाँ जाता रहो जाता ही खाना कमाए। या भैया हम चली तारा ठेला पर सामान ढूंढ के ला दे। हट पूरी हमारा काम के तो ठीक है नहीं के तोरा के कहाँ से लेकर हम जाए आए हे भगवान कोई जगह कोई नहीं कहीं काम ना मिला घर जाए तो लड़का पटाखा कपड़ा मंगबे करिए। हे भगवान ये कौन दिन देखा दला। चलता नहीं हम अब तब भाई के लगे उनके से कुछ पैसा कर्जा मांगे हम मांग के अपन दीपावली के लड़का सन के कपड़ा पटाखा खींच के ले जाए। चलता नहीं दीपावली का ऑफर बा 20 से 30 से छूट बा चले वो गाड़ी लिया जाए लिया जाई चलो 220 पल्सर में क्या हो जाना। ठीक बा। अरे संटू तू का बोल बाबू काहे इतना उदास बा। अब तब भाई तोरे लगाई नहीं कोई जगह गई रहनी कहीं काम ना मिलल तोरे लगे आशा लेके आई कल दीपावली हवे हमरा कुछ पैसा दे देता तो हमरा लइकन के कपड़ा आ पटाखा किना जाए। अरे यार संटू 4 दिन पहले आई रहता तो तारा के पैसा हम दे देती एकरा खुद हमार हाथ खाली बाटे कुछ नहीं कर सकत तारा खातिर एकरा। का भी संटू का कहीं भैया सवेरे के कुछ खोइले नहीं की वही से चक्कर खानी आवता। अरे संटू सुन जा तू घर कुछ खा पी ला ठीक बा जा जा तू जा जानते लड्डू पहले ही से इतना पैसा उलेले बा अभी तक देहलस ना फिर इनकरा के पैसा दे दिया। चलो एजेंसी पर चलो गाड़ी लेके आवा जा आवा। ए भैया भैया ए भौजी भैया तू का बता भैया
बड़का भैया बाड़े हाँ बड़का भैया बोलो बे तने बोलैबो ए भैया अभी आओ ना बाहर आवा छोटा भैया आइल बड़े अब तू का बात ए भैया आज हमरा 2-3 दिन खैले हो गइल बा घर में कुछ नहीं खे कोई जगह जा जा के काम मंगनी है केहू काम ना देहल हो ए भैया तू हमरा के कुछ पैसा दे दे तो हमार त्योहार हमरा लइका सन के मन जाई पैसा ए जे गाड़ के रुपया धइले बैसो हमनी के त अपने एने ओने से मांग के काम चलाओ तइसो ए जे पैसा वैसा नहीं खे जाई ए जी तो ए जा के खड़ा बनी चली भी तो चली चली कहा कहीं बाबू हमरो बड़ा दुख लगी ए भैया आखिर वो तो भाइयों न हो चल के देखल जी तुमरा घर का दुख तकलीफ बा चलो ना बाबू देखो चली भैया चल रानी अरे केने बाड़ू हो अरे जल्दी आओ ना हो ए जी रवा का हो गइल बाबे पापा का बोल ए जी उठे ना ए जी उठे बोलत का नहीं पापा ए जी बोलत का नहीं का बोल ए जी बोली ना ए जी पापा बोली ना कुछ का हमरा कुछ नहीं के भाई थोड़ा पेट में दर्द हो गइल चक्कर आ गइल हवे सुबह से कुछ रवा खाइले नहीं तो चक्कर आई ना उठी भौजी का भइल भैया के और भैया खाना ना खिलाने चक्कर आ गए भैया क्या करबे इतना रुपया रख के एगो भाई खैला बिना मुंहता कल दिवाली के त्योहार है लेको से देह पर एगो कपड़ा नहीं खे आखिर इहो तो अपने न खून होबो सन हर भाई के फर्ज होला कि भाई के घरे जाके देखो पर्व त्योहार में कुछ घटल बढ़ल कुछ बाकी नहीं थे। ए भैया इतने ना हर पास पड़ोस में रहे वाला आदमी के हक होला कि अपन पास पड़ोस में देखो कि पर्व त्योहार में केहू के कोनो कमी बेसी तो नहीं खे ये इंसानियत बा। अब अपना भौजी से पूछ लो का लिया के बाद हई पैसा लो ये एटीएम कार्ड ले लो घटले बढ़ले कहीं एटी होखे तो सामान जौन बात होना तो मार्केट से कीन के लिया के बाबू के ठीक है भैया हम जाता नहीं अभी मार्केट से सारा सामान खरीद के लिया हम दे देता नहीं ठीक है ठीक है भौजी हे भगवान ऐसन भाई सब केहू के दियो। संटू भोजपुरिया चैनल के तरफ से सभी दर्शकों को नमस्कार। नमस्कार भैया एगो वीडियो बनैनी है हमने के दीपावली पर जौन की रोवा लोग बहुत पसंद आई। वीडियो बना के सिर्फ एक एगो मकसद बाटे कि अपना आस पड़ोस में देखल जाला कि अगर केहू गरीब बाटे ओकरा केहू हेल्प ना करेला जल्दी आ लोग अपना मस्ती मौज में मगन रहेला तो ऐसा ना करे के चाही। कभी भी कोनो भी त्यौहार हो अपना घर में अपना भाई के देखे के चाही, आस पड़ोस देखे के चाही, गांव मोहल्ला देखे के चाही। एकरा से बड़का धर्म कुछ ना होला। आ भैया इतना देखल जाता है कि संटू भोजपुरिया चैनल पर जगह मालिक संटू जी बाड़न होते खड़ा लाल टी शर्ट में सिर्फ लोग वीडियो देखे लटे, लाइक कमेंट शेयर ना कर लटे, चैनल के सब्सक्राइब ना करला। तो हाथ जोड़ के एक एगो निवेदन बाटे कि जितना हो सके चैनल के सब्सक्राइब कर जाओ, वीडियो के शेयर कर जाओ और लाइक कर जाओ। हाँ कोनो भी अगर वीडियो में गलती हटे कमेंट बॉक्स में अपन राय दिया जाओ, अपन सुझाव दिया जाओ, हमनी के ऊपर काम करम सन। और सब्सक्राइब कैला के बाद बेल आइकन के दबाव के मत भूली लो, जौन भी वीडियो बनाते नया अपडेट कर लो लागे पहुँच जाए। नमस्कार भैया वीडियो में तो देखल हलो कि ये कमीना दोस्त रहन जौन एगो दोस्त के हेल्प ना कैलन ऐसा दोस्त भैया तू लोग मत बनैया। अगर वीडियो अच्छा लगे तो एक लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए। नमस्कार। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज।